प्रकृति के प्रकोप चारों ओर साफ दिखाई दे रहल है। जौन बैसाख और जेठ में छूट के लू को लहर चले के चाहल, वहां सामन और भादो जैसन उमड़ घुमड़ के बादल मूसलाधार बरस रहल है। एक दने जहां बैसाख जेठ में चिलचिलाई धूप में देह जरहल, वहीं आज ठीक दोपहरिया में भादो जैसन घुच घुच अंधरिया घेर ले। जहां आज छूट के दमाही होबे के दिन हल, वहीं आज खेत और खरिहान में खड़े और काटल रबी सड़ रहल है। एक तरफ कोरोना और दूसर और प्रलय के नजारा। हे भगवान, ई का कैला तुम? अरे चले के चाहता हाला, चले के चाहता हाला लुकायौला हरिया से, चले के चाहता हाला लुकायौला हरिया से, होहे बाई साखा जेठा घुमड़े बदरिया रे, ओहे बाई साखा जेठा घुमड़े बदरिया। चले के चाहता हाला लुकायौला हरिया से, ओहे बाई साखा जेठा घुमड़े बदरिया। खेता खरिहान सब रबिया सड़िता हाई, खेता खरिहान सब रबिया सड़िता हाई, ठीक दुपहरिया में घेरले अंधरिया जी, ठीक दुपहरिया में घुच घुच अंधरिया। सामना भदोइया में बूंदा ना बरसलै, आंख पथरा जहल बादर देखैत देखैत, बाकी सावन भादो में एगो बूंद न बरसल। आउ जहिना से रब्बी के दिन आयल, ओकरा सड़ावे लागी रोज बरसा। सामना भदोइया में बूंदा ना बरसलै, सामना भदोइया में बूंदा ना बरसलै, चैताबाई साखा जेठा करिया कजरिया, वह सज के कजरी लगल है करिया या बैसाख। सामना भदोइया में बूंदा ना बरसलै, चैतबई साख जेठ करिया कजरिया। माथा पर हाथ धरी रोबत किसनामा से, माथा पर हाथ धरी रोबत किसनामा से, उठता किसनिया के हिया में लहरिया जी, उठता किसनिया के हिया में लहरिया। हाय भगवान तोरा लजियो न लगो आज, हाय भगवान तोरा लजियो न लगो आज, कौना सुख निंदिया तू सुतला से जरिया जी, कौना सुख निंदिया तू सुतला से जरिया। भोगे संत्रास लिखल जग के विनाश आज, का सचमुच जग के विनाश लिखल है। भोगे संत्रास लिखल जग के विनाश आज, कने जाके छिपल तू तानी के चदरिया। हे भगवान, कने जाके छिपला तू? हाय भगवान तोरा लजियो न लगो आज, कौना सुख निंदिया तू सुतला से जरिया से, भोगे संत्रास लिखल जग के विनाश आज, कने जाके छिपल तू तानी के चदरिया। झरत नयना मिलत चित चैना से, झरत नयना मिलत चित चैन से, सगरो प्रलय के परल पीप करिया जी, सगरो प्रलय के परल पीप करिया। कविता तो तू बहुते सुनला होबे, बाकी ऐसा ना। एक दिन ट्रेन में एगो अंग्रेज बाबू और मगही कवि में हो गलो भिड़ंत। दोनों टकराइए न गेलथू। तो सुना ओहे दोनों के कहानी। कही थे अंग्रेज बाबू कि अंग्रेजी के छोड़, हाँ, अंग्रेजी के छोड़ अपन मगही के कविता गाबै था, अंग्रेजी के छोड़ अपन मगही के कविता गाबै था, के पढ़तो अब एकरा लिख के झूठो समय बितावै था, के पढ़तो अब एकरा लिख के झूठो समय बितावै था। त मगही कवि कही था कि तू अपन मनमा से चाहे जितना भी उकतावै था, अरे तू अपन मनमा से चाहे जितना भी उकतावै था, हमर मगही में जादे काहे ला माथ खपावै था, हमर मगही में जादे काहे ला माथ खपावै था। कही थी अंग्रेजी बाबू कि अंग्रेजी के मान बढ़ल है हिंदू मुसलमान में, एकर चर्चा खूब चलै थे अल्लाह यौ भगवान में, काहे लायब पंडित औ मुल्ला के दोष लगावै था, के पढ़तो अब एकरा लिख के झूठो समय बितावै था, के पढ़तो अब एकरा लिख के झूठो समय बितावै था। मगही कवि कहलन कि मगही हम्मर मैया हे, हम मैये के गुण गावै थी, अपन मातृभाषा गा के अपने रोज सुनाबै थी। मगही हम्मर मैया हे, हम मैये के गुण गावै थी, अपन मातृभाषा गा के अपने रोज सुनाबै थी। अपन बुद्धि अपने भिर रखा केकरा समझाबै था, हम्मर मगही में जादे काहे ला माथ खपाबै था, हम्मर मगही में जादे काहे ला माथ खपाबै था। तब अंग्रेज बाबू कहलन कि दुनिया गेल कहाँ से कहाँ देखे लागी नैन न हो, आ कभी कहा के फुल्लल मन में पल भर लाचित चैन न हो, अपने तो फंसबे कैला बाकी सबके धसबाबै था, के पढ़तो अब एकरा लिख के झूठो समय बिताबै था। कहलन मगही कवि कि केरो कैथो तोरा दुनिया के सब भाषा सीखे में, फ्रेंच अंग्रेजी रसियन जर्मन चीनी कोरियन लिखे में, अपने तो कुछ करबा ना दोसर के खूब घिनाबै था, हम्मर मगही में जादे काहे ला माथ खपाबै था। कहलक अंग्रेज बाबू कि कोई बनैथे डॉक्टर इंजीनियर वैज्ञानिक अधिकारी, आज के ई तकनीकी युग में अभियो न हो समझदारी, गणित आउ विज्ञान भुला के भाषा में भरमाबै था, के पढ़तो अब एकरा लिख के झूठो समय बिताबै था। तब कही थत मगही कवि कि केरो कैथो तोरा पढ़ लिख के कुछो बन जाए में, कोई ऐरू गैरू के तू मिलबे लगला माए में, बड़ बड़ पतपा के भी, हाँ, बड़ बड़ पतपा के भी सभ्य साते सरगम गाबै था, हम्मर मगही में जादे काहे ला माथ खपाबै था। तब कही थे अंग्रेज बाबू कि सब कोई खोजित रुपया पैसा तू कविता में अटकल है, दोसर के का राह दिखेबा अपने रास्ता भटकल है, जे उ बचल हो से उ भुला के आफत मोल बोलाबै था, के पढ़तो अब एकरा लिख के झूठो समय बिताबै था। तब मगही कभी कही था कि तोरा जैसन रुपया पैसा के पीछे ना धाबै थी, तोरा जैसन रुपया पैसा के पीछे ना धाबै थी, ए बाबू हम कविते से चित चैन अचच्चह पाबै थी, तोरा जैसन रुपया पैसा के पीछे ना धाबै थी, ए बाबू हम कविते से चित चैन अचच्चह पाबै थी। हमरे चवन ऋषि के नामे, हमरे चवन ऋषि के नामे चवन प्रास बनाबै था, तैयो हमरे मगही में तू हमरे रोज हिनाबै था, हमरे चवन ऋषि के नामे चवन प्रास बनाबै था, तैयो हमरे मगही में तू हमरे रोज हिनाबै था, तैयो हमरे मगही में तू हमरे रोज हिनाबै था।